आओ, पार्वती कथे, महाराज, मोर मन में दू ठन शंका हे। त का शंका वो? कथे, मुड़ी में बइठे ते कोन हे मईलोगन ह? अघवा के बुकिंग रही ते हमला कार बिहाव करके नानू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उसने किहिस तब शिव जी कथे, त तिही पूछ ले न ददा कोन हे तेला, तिही पूछ ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तिही पूछ। तब तो पार्वती के जी म करेजा म आगी बरत हे, पार्वती कहे लग गे, कस वो बहिनी, नारी के धर्म होथे पति के चरण में सेवा करे के, अउ ते मोर घर वाला के मुड़ी म बइठ के डिस्को डांस करत हस, कइसे? कोन हस ते? अइसे किहिस त तो कहे लग गे पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं त्रिलोक पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, अउ घेरी बेरी में ये गंगा, वो गंगा, एकर करेजा म तो आगी बरत हे। ते गंगा होते कोन हूँ? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कहे लग गे, ते ये गंगा, वो गंगा कथस, कइसे? मैं दुनिया में ऐसे गंगा प्रकट कर दूहूँ गंगा, तो तेरा नाम लेने वाला नहीं होगा। गंगा चैलेंज कर दिस पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं दुनिया में ऐसे गंगा प्रकट करहूँ, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। अइसे किहिस नहीं। अउ गंगा कथे, भइया, फोकट के चैलेंज झन कर, कथे, हव, हव। दोनों झन में ठस गे बात। माता मन झगरा होथे नहीं त रट रट ले फोरथे एला। अब इही मन सके, हमन नहीं सकन ददा। दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े। कइसे? एमन 17 घांव झगरा होइस, 17 घांव फूटथे। वो अंगरी घलोक जानथे, अब फूटना हे कहि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया चैलेंज देथे, त ऐसे गंगा प्रकट करहूं गंगा, त दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। कथे, हव, देख लेबो हमू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, शिव जी कथे, अरे हटाव ना, अरे पार्वती कथे, तोरे सेती तो हे, सब झंझट करे हते। मईलोगन में मुड़ी नी बइठारते त आज झंझट होतिस। कइसे? अब ये का मुड़ी के माला ल पहिरे हस, संसार में हमर बेइज्जती करत हस। तोला गोंदा फूल के माला नहीं मिलिस? अउ रंग रंग के फूले तेला नी पहिर डारते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त का मुड़ी के माला पहिरे हे तेला बता। कइसे? शिव जी कथे, ना तो ये कुकुर मुड़ी पार्वती, ना तो ये बेंदरा मुड़ी हे, त का के मुड़ी? कथे, तोर मुड़ी हे। पार्वती कथे, हमर मुड़ी त हमर में फिट हे, कहाँ के मुड़ी पाबे? कथे, एके घांव के बात थोरे वो, पुनरपि जननम, पुनरपि मरणम, पुनरपि जठरे, पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है, है नी? अउ जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे हंव वो। कइसे? त ते मर जाथस, त तोर मुड़ी के माला ल गूंथ के पहिरे हंव, त जियत हस, त तोला प्रेम नी करहूं, कथे, नी करस। तब तो हमला मरे जिए के चकलस में छोड़ दे, मिहीच मरथों, ते नी मरस। कइसे? ते का पी डारे, दू बूंद जिंदगी वाला पोलियो ड्राप पिए हस का? कइसे? शिव जी कथे, सत्य कहते हो पार्वती, राम नाम अमृत पान करे हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम नाम अमृत तो पान करे हंव मैं, हाँ, एकर सेती मैं अजर अमर हंव। अब मैं मर जाथों, कथे, हव, एकरे सेती मोला ते प्रेम नी करस महाराज, मोला मरे जिए के चकलस में छोड़ दे। शिव जी कथे, त ते कार फस फस रोथस ओ? काबर रोवत हव? कथे, त रोबो नहीं, मरे जिए के चकलस में हमला छोड़ दे, अमर बना देते। शिव जी कथे, त तुमने राम नाम का चाहनाच नहीं है क्या पार्वती? अउ जे मांगहीच नहीं ते बिना मांगे थोरे दे देबे जी। कइसे? खाय ल बइठे आलू ल अउ दे कही त देबे? पूछथे नहीं, अउ देंव का कही? तब बिना मांगे कोई चीज नहीं मिले। कइसे? त ते चाहनाच नहीं करे त कहाँ पाबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब तो मांगत हंव महाराज, अब तो ते मोला दे दे, ये दे। तब शिव जी रामचरित मानस ला पार्वती कर रखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तोला बताहूं, लेकिन एके झन ला, काबर ये अमर कथा हे, अउ अमर कथा ल केवल एके झन ला सुनाहूं मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कहाँ जाबो? कथे, ए कर नी बने, चल वहाँ डोंगरी ऊपर टीप में किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बिछी रहा तेला उतार दिस, हाँ, सांप हे तेला भिंभोरा म फेंक दिस, डमरू त्रिशूल धरिस अउ चले जात हे, त नंदी बइठे रहा हे, नंदी खड़े हो गे, हाँ, नंदी खड़े हो गे। चल बइठ महाराज, कथे, कोई जरूरत नहीं, गेट आउट। बइठबे अउ जेला पाबे तेला हुमेलबे रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बघवा ल टार दिस। केवल पार्वती अउ शिव जी दोनों चले जात हे हिमालय के ऊंची चोटी, माउंट एवरेस्ट कथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला सेट करना हे, गमगमात हो दे। ओला साफ कर। वो का गाबो, का बजाबो, समझ नहीं आही। वो कइसे करत हे, तहू समझ नहीं आही। वो बेस ज्यादा हो गे ओकर, गेन when ला कम कर यार। ये पोंगा अच्छा काम करथे गा, अइसन। एमन बक्सा मन ह गड़बड़ हे। ये डीजे मीजे के आवाज सेट करना हे, सही सुनना हे, पोंगा रहना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी अउ पार्वती दोनों चले लग गे, सुंदर डोंगरी ऊपर चढ़त हे ओमन त गा। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल धर के, नाचत हे भोला मगन होई के। नाचत हे भोला मगन होई के, नाचत हे भोला मगन होई के। नाचत हे भोला मगन होई के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के हो। ये अइसे ऊपर डहर सब ल टांगना हे। अब जे नी भजे तेल भक ले दे, जाऊ खाबे कही। भजन नी करबे, काबर बइठे फालतू, सब ल ताली बजाना हे। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल धर के, नाचत हे भोला मगन होई के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्यदान, छाया साहू देवगांव, अमर सिंह साहू देवगांव से द्रव्यदान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, मेरे हमदम दोस्त ग्रुप के तरफ से 50 रुपये द्रव्यदान अर्पण भगवान के चरण कमल में। भगवान मनोकामना पूर्ण करे। योगेन चंद्राकर, हाँ, मुनगा शेर से, गांजर के ओर से, हाँ, 100 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती डायरेक्ट लेगे लगे कहाँ? माउंट एवरेस्ट, बड़े जान बरगद के रुख हे। अब बर के रुख में बइठ गे शिव जी महाराज, हे नी? वो बर के पेड़ का हे? ब्रह्मा के मुड़ी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक घांव ब्रह्मा झूठ बोल दिस भगवान शिव करा, अउ झूठ बोलिस नहीं, त तो ओकर मुड़ ला काट दिस गा। पांच ठन मुड़ी रहिस ब्रह्मा के, ऊपर डहर अउ मुड़ी अइसे, वो मुड़ ला काट दिस, अउ काटिस ते 14 किलोमीटर तक ढुलिस वो। अब भाई मुड़ी कटे त लहू त बहबे करही का, अउ 14 किलोमीटर ले गिस नहीं, उही कर्मनाशा नदी बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भी वो कर्मनाशा नदी हे, कोई जीव उहाँ पानी पिए, न कोनो ला छुए, अउ जे छू दिही, तेकर कर्म नाश हो जाथे। अतका पापी हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान श्राप दे दिस, एक झूठ बोलिस नहीं, झूठ बोलिस तेकर बर ओकर मुड़ी ल काट दिस भगवान। ब्रह्मा कथे, महाराज, मोला श्राप तो दे दे, जीवन भर एमे पानी रही, लेकिन कोनो पिए न छुए, एकर ले बड़े अउ का श्राप हे? त कम से कम ये मुड़ी कटे हे, ब्रह्मा के मुड़ी हे, त कम से कम एकर तो उद्धार कर दे गा। शिव जी कथे, जा, आज ले बट वृक्ष बनही। उही बर के पेड़ बने हे, वो ब्रह्मा के मुड़ी हे। कइसे? त तइसे जटा मटा दाढ़ी वाढ़ी निकले रथे ओमे, हे नी? बर के खांधी ले दाढ़ी निकलत हे कथे, ब्रह्मा हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काकर अब्बड़ इको हे, जय कथे ते उसने फेंकथे। हव, बोल तो। हेलो। उही दे तोरे हरे। हेलो। हेलो। सब्बो उसने। हेलो कबे तो करथे नी। कइसे? वो सुनइया मन अस कटा जे, इंकर गलच मन ह उसने का दे, हाँ, कथे के। साफ आना चाहिए जी, संगीत ह सुहाय कान में, भले कम आवाज रहे, लेकिन सुनइया ला आनंद आना चाहिए, तब बइठी हे मन। अब कहीं समझ नहीं आइस या कि त फेर गए, वो दे, वो बाते तो वो करथे नी। हाँ, वो मिंग लेथे, कते हरे देख। साफ होना चाहिए। वो पहली तो अच्छा सेट कर रहे थे जी, फेर आई डे का। पहली मस्त सेट रहिस नी क्लियर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बर के पेड़ में, हाँ, बइठ गे शिव जी महाराज, अउ पार्वती ला आघू म बइठारिस। देखो, कथा सुनना हे त सन्मुख बइठे लागथे। सनमुख होई जीव मोहि जबही, अउ जन्म कोटि अगनासही तबही। जब तक सन्मुख में नहीं बइठबे, तब तक कथा सफल नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुनइया के मुँह ल हमन देखथन, हमर मुँह ल तुमन देखहू, त तो कथा समझ आही। कइसे? अउ सुनना हे कबे त हमन एती मुँह करन सबो झन। पीछू ल देखबे समझ आही का कथे। मुड़ी ला डोलाव पथरा हो। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक दूसरे ला आदान प्रदान करबे तब समय होथे। श्रोता ल देख के वक्ता तरही। कइसे? हाँ, तब कथा समझ आथे दाई ददा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ला आघू म बइठार दिस। कहाँ जात हस? घर जात हस वो? आबे? हाँ, मैं कइसे रेंगत हे ते घर जाही का कहत रहेंव। प्रेम से बोल शीतला मैया की जय। हाँ, उठू ते मन सोच समझ के उठू कहत। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी महाराज पार्वती ला आघू म बइठार दे हे, शंकर जी बइठ गे अउ कथा बोलहूं कहत रहय त चिरई मन कलोर करिन गा। बर में रहय पिकरी, अउ पिकरी ल खाय बर सब चिरई मन बइठे हे। हाँ, कथा बोलहूं कहत रहय त चिरई मन चांव चिंव करत हे। भगवान कथे अभी बोलत नी बने, काबर? ये अमर कथा हे। अब तोला अमर बनाहूं, चिरई मन ल थोरे बनाहूं। तब निकालिस डमरू, अब बजाय लग गे डमरू ददा शिव जी महाराज। तब, है नी, डम डम डीगा बोले। हाय भोले डम डम। गाना कई झन के चलथे ते नी चले। एला चुटे रहिबे त कइसे होही? एला उलाना हे, एला बजाना हे। सबो ल निवेदन हे। कइसे? ओ हरदी वाली भौजी ला कहत हँव, है नी, उही पहिली बोहनी करे हे, चढ़ा हे आके। सब ला ताली बजाना हे। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले, जय हो। डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। आओ, आओ। हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, देगांव वाला साहू जी, गिरधारी राम के ओकर पिताजी अउ बोधन साहू ना, हाँ, ओकर ओर से, हाँ, पिताजी के ओर से, सब परिवार के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। डमरू जइसे बजाइस हे, सब चिरई मन उड़ाय लग गे, त बर रुख में रहय खोर्रा, अउ खोर्रा में मिट्ठू हा तीन ठन अंडा पारे रहय ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मिट्ठू तोता वो, तपत कुरु कथे ते, वो अंडा पार रहय तीन ठन, त दू ठन हा पीला फोरे हे, अउ एक ठन अंडा घोलहा हो गे रहय। घोलहा अंडा, अब घोलहा अंडा में जीव थोरे परही रे भई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, खराब हो गे। अब जइसे बजाइस डमरू शिव जी नहीं, तब सब चिरई उड़ाय लग गे, तब मिट्ठू घलोक अपन पीला मन ल धरिस अउ उड़ा गे। घोलहा अंडा परे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो खराब हो गे ना, जे जनम दे माता तेकर बर खराब हो गे। वो घोलहा अंडा, ओमे जीव नी पर सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुकरी अंडा घोला जथे त फेंकथो? कुकरी अंडा ल फेंकथे का कथे? कई झन मन नी फेंके, चीला बना देथे। कइसे का सा गया कथे? कहींच नी रिहिस बहिनी, घोला गे रिहिस तेला चीला बना देहूं का। ओकर दई बर काम नी आय, तोर काम आही वा। कइसे? एकरे सेती त आदमी बीमारी जूझत हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे पैदा करे तेकर बर बेकार हो गे, त दूसरा बर काम आ सकथे। कइसे? आजकल हमन खराब चीज ला खा खा के सब तमाशा होथे, बीमारी होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओमे ओ अइसे लिक्विड टाइप के रथे कथे, वो पोटा म चटक जथे कहिना हे। हाँ, वैज्ञानिक मन कई झन लिखे हे। हाँ, वो चिपक गे नहीं त वो कल खराब कर दिही, वो सर जथे वो। कई झन बड़े-बड़े सेठ मन के पोटा ल काटथे काबर हे, अउ प्लास्टिक के पोटा लगा देथे। सर गे ना, वो चिपक गे नहीं त अंदर ल कथे, कई झरनी लेगबे कई, हाँ? कामे साफ करबे ते। त अंडा म अइसे वो एक ठन चिपचिपापन आथे, वो जे जगह चिपक गे नहीं त वो शरीर ल खराब करथे कहिना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वैज्ञानिक मन बतात हे, अब बड़े-बड़े मन उही मन अंडा खवइया मन, हाँ, पोटा ल कटवा के प्लास्टिक के नल पाइप ल लगवात हे। मर। कइसे? घोलहा अंडा पर रहय, खराब हो गे, अब वो मिट्ठू ल दू ठन ल धर के चलते चलिन गा। शिव जी कथे, पार्वती, ध्यान लगा कथा सुन, हे नी, राम कथा सुनात। मनु अउ शतरूपा रही, उही मन दशरथ अउ कौशल्या बनही, अउ ओकरे घर में भगवान राम के अवतार होही। हव स्वामी, हव नाथ, अइसे कहात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त राम कथा होथे, तेकर दू झन कलजुग के दूत आथे, एक झन के नाम ओंघासी, एक झन के नाम जम्हासी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा होत रहा तेकरा, पार्वती हुंकारू देथे, शिव जी आंखी मूंदे हे ददा, है नी? हाव, आंखी मूंद के झलोक कथा बोले के नी होय। शंकर जी असन धोखा खा गे, हमार का ठिकाना हे। उ दिन ले हमन बंदना के जुवार मूंदथन, तहन उघार देथन। ये बैठइया कोई ठिकाना नहीं हे ददा। कइसे? एक जगह इसने बलाइन गा, कीर्तन वाला लागे गा, अउ कीर्तन चलत हे, अउ आदमी चमाचम, माता मन, पिताजी मन, अउ कथा बोली त आंखी मूंद के रोवत हे बिचारा। हरिचंद राजा, तारामती रानी, जइसे प्रसंग हे तइसे चलही। अउ रोवत हे, आंखी मूंदे हे, सब झन चल दिन, एक झन डोकरी बइठे रहय। गांव भर के भाग गे, एक झन। वो कीर्तन वाला आंखी उघार के देखथे त एके झन डोकरी रहय गा। हाथ जोड़ लिस वो कीर्तन वाला, भक्ति ना दई। कीर्तन शुरू करे, गांव भर के रिहिस हे। अब मैं कथा शुरू करे, आंखी ल उघारथों त एके झन बइठे हा, बड़ा भक्ति ना ते हा। वो डोकरी कहे लगे गा कीर्तन वाला, कइसे? मैं तोर कथा कहानी सुने बर नी बइठे हूं। त काबर बइठे दई, मैं तोला कथा सुनत हे कथों। ए ते बइठे ते चद्दर ह मोर ए। कतका जुवार ते उठे तहन धर के जाते हूं कहिके बइठे। कइसे? त कथा बर बइठो, अउ दूसरा कारण से नी बइठना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केवल कथा के ही, हाँ, माध्यम से बइठना हे भई, तब वो भक्ति मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? अउ दू झन नारी हे भगवान के, एक झन भक्ति झलोक नारी चे, अउ माया ह झलोक नारी चे। त मई लोगन ला देख के मई लोगन मोहाथे हो। वाह, मई लोगन ला देख के मई लोगन मोहाथे का कथे? एको ठन प्रतियोगिता म देखे हो, मई लोगन ला देख के मई लोगन मोहागे कहिके? बल्कि अउ दुश्मनी हो जाही। बने पहिर के दू चार घांव ओदहा ले रेंग दिही नी, त दूसरा देखइया कथे, "मट, मट, मट, मट करत दुखही, एकरेच कर होही, हमर मन कर नी होही," कहिके। अउ दुश्मनी हो जाही, लेकिन मई लोगन ला देख के मई लोगन मोहाथे, त भक्ति ही झलोक मई लोगन हे, अउ माया ह झलोक मई लोगन हे। अउ जे भक्ति ला अपनाथे, तेला भगवान मिलथे, अउ माया ला अपनाथे, तेहा संसार में भटकथे ददा। त भक्तिमय माता ला अपनाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब भक्ति रही तब भगवान के आगमन होही, अब माया रही त तोला भरमाही ओहा, है नी? हाँ, अइसने से दूर लेग जथे माया। पार्वती मैया कथा म बइठे हे, अउ कथा म बइठे रहा त कोन पहुंच गे उहां? उंघासी अउ जमहासी। वाह, हाँ, बबा के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, सुरता करत रहेन गा तुमन ला, बड़ दिन में देखे हन कहे। हाँ, बहुत दिन हो गे ना आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुंदर। पार्वती मैया, हाँ, हुंकारू देथे, शिव जी आंखी मूंद के कथा बोलथे, त जमहासी पहिली आ गे ओकर करा। आ कहिके मुंह ल फारथे नी, जमहासी आथे त। त ओंघासी, हाँ, जमहासी आइस तहन ओंघासी गरी ल फेंकथे, "चल दुखई, तोला खटिया के ढेकना बलात हे," कहे। वो टूंग ले उठही अउ रेंगते रेंगही। पार्वती के नींद पर गे जी, अउ नींद परही ते हुंकारू दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? नींद परथे ते गोठियाथे का कथे? सुकुरदुम हो जाथे। कइसे? नींद परही ते थोरे गोठियाही, काली रखिया रांधहूं कहिके। रखिया बरी रांधहूं कहिके गोठियाबे का? नींद पर गे, इंद्री शिथिल हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के नींद पर गे, हुंकारू देना बंद हो गे। अब बंद होइस त शिव जी कथे, "कइसे हुंकारू नी दे? कथा चलत हे निरंतर ददा।" त ऊपर में रहय खोर्रा, अउ खोर्रा में रहय का? घोलहा अंडा। वो घोलहा अंडा का हो गे? घोलहा अंडा में जीव जी पर गे। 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 अंडा ला फोर के निकल गे। अंडा ला फोरे निकल गे। रामे कथा सुन लागे, सुन लागे। जय हो। घोलहा अंडा में जीव जी पर गे। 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 सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। हरि नाम प्यारा लागे, प्रभु नाम प्यारा लागे। राम नाम प्यारा लागे ना। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। सुंदर। गोलहा अंडा म जीव पर गे, अउ जीव परिस तब अंडा ल फोर के मिट्ठू निकल गे। ये दे अइसने मिट्ठू, ये दे। अब हमर गांव धर के लाने हन, इहां कहां खोजत रहते। मिट्ठू के अंडा ले अंडा ल फोर दिस अउ निकल गे, अउ शिव जी कथा बोलत त हुंकारू देथे मिट्ठू। हव ददा, अइसे किहिस गा। शिव जी कहाथे, पार्वती, राम दुनिया के उद्धार करे बर जनम लेथे। हव ददा, फेर किहिसे। दू तीन घांव ददा ददा किहिस नी, शिव जी कथे, ए ददा कथे ते कोन ए ददा? पार्वती स्वामी कही, भगवान कही नी, शंकर जी कही। अब ये ददा कहाथे कोन ए? हां, दार में काला बरी मसाला हे। कइसे? बट ले आंखी ल उघार के देखथे, पार्वती के नींद पर गे, घुसिया गे शिव जी हा। ए पार्वती, कथे, आई, हमर नींद पर गे रिहिस दई। उ दिन ले वो शब्द निकले, आई शब्द। माता मन कहीं होही त आई, आई गे रेहे कीर्तन सुने ल, आई, हमन त सुत गेन दई। आई कथे तहन दई कथे, त ददा ह का बिगाड़े हे कथों मैं। एको झन तो ददा ल गोठियाव। कइसे? त झगरा होथे तब ददा ल गोठियाथे माता मन। हव, बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा। हां? झगरा हो जाही नहीं, माता मन दू तीन थपड़ा दे दिही, ददा मन तो वहां गली म निकल जाथे। हमू बाप के बेटी आन। अरे आन रे, भीतरी डहर तोर डेरौठी ल नी खुंदन। लुटरू पुटरू के बेटी समझे हस, कहात रहत। हमू बाप के बेटी आन। देख, बाप के दुलौरिन बेटी, एमन कसम खाही बाप के, हमन झगरा होथन ते दई कसम खाथन, माँ कसम रे, का समझथस कहे। हे नी? कइसे? कहीं झगरा होगे नहीं, माँ कसम एक कनी निकल, इतना मारहूं कहात रहथे। कइसे? तब महतारी के दुलौरा बेटा, अउ बाप के दुलौरिन बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हां, ए दे। काय? काबर गोठियाथस कथों? चुपे नहीं रहस? वो यूट्यूब चलत ते तुंहर मोबाइल में डार दिही। त अइसे करना रे, अइसे या। ध्यान एती रहा, अंते ल झन दे। कइसे? गोबर चोट्टू हो, तमाशा करत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये मोबाइल वोबाइल बंद करो, वो दू दू ठन कैमरा हे, ये मन तो तुंहर मोबाइल में डाल दिही। कथा म ध्यान रहा, अंते नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। तब कान्हा my dear मस्ताना, टांग न डिस्को हे वो। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे, कही खाऊ मन शुरू करत हे। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। जय हो। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। पार्वती आवाज लगाए लगे, पार्वती कथे, हमर नींद पर गे रिहिस महाराज, एकरे सेती तोला कथा सुनात हों, अमर बनही कहिके, अउ तोर सेती दूसरा जीव अमर होगे। चुपे रह, हुंकारू मत देबे, रहा पता लगान दे, हे नी? हाँ, कोन ए तेला? फेर बोलिस शिव जी, हाँ, धर्म के स्थापना करे बर राम के जनम होही पार्वती, त एकर तो आदत परे हे ददा, हव ददा कहे के, हव ददा किहिस गा। अउ हव ददा किहिस, शिव जी कथे, बा, इच रुख में हे ओहा। तब तो पिनाक त्रिशूल प्रकट करे लग गे। कइसे? शिव जी आज्ञा देथे, अरे पिनाक त्रिशूला, पिनाक त्रिशूल, अउ तोरा चले आना, तोरा चले आना। तुरत आकर, तुरत आकर काम को बनाना, काम को बनाना। तुरत आकर, तुरत आकर अजी काम को बनाना, काम को बनाना। तुरत आकर, तुरत आकर अजी काम को बनाना, काम को बनाना। प्रकट होगे पिनाक त्रिशूल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ त्रिशूल प्रकट होइस तब शिव जी त्रिशूल का के? चांदी के, सोना के, तांबा के, के लकड़ी के? का के त्रिशूल? नहीं सोना के त्रिशूल हे, न चांदी के, न लोहा के, न तांबा के। त का के त्रिशूल? शिव जी के त्रिशूल, आदमी हाड़ा के त्रिशूल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त का कते आदमी म अतका पावर रहिस ददा, जेकर हाड़ा से हथियार बनाए भगवान? तो दधीचि नाम के महात्मा, संत ना होते दुनिया में तो जल जाता संसार, हे नी? दुनिया कल्याण करे बर दधीचि महात्मा अपन शरीर ला दान कर दिस, अउ ओकरे हाड़ा के हथियार बना के देवता मन दुनिया के रक्षा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वो त्रिशूल में जीव पर गे ददा। त्रिशूल कथे, प्रभु काय आज्ञा हे? कथे, वो हव ददा कहत तेकर प्राण ल हर के लान जा। तब तो पिनाक त्रिशूल चले लग गे, मिट्ठू उड़ाए लग गे, हे भगवान, मैं तो कहीं गलती नहीं करे हूँ, राम कथा म सहयोगी बने हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती दाई के नींद पर गे रहिस ते हव ददा कहिके मैं हुंकारू दे पारे हूँ, अउ हुंकारू दे हूँ तेकर बर मोला मारे बर शिव जी त्रिशूल भेज दिस। महाकाल के त्रिशूल हे, कोनो डोंगरी म जहूँ ते ध्वस्त कर दिही, कोनो खोर्रा म लुकहूँ त आग जला दिही, मोर प्राण नी बाँचे कहिके मिट्ठू उड़ाए लग गे। अउ उड़ात उड़ात भगवान ला आराधना करत हे। कोन ला? रघुनाथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। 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 दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। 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 रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। हाथी गोला मंगर धरे तोला अबड़ गोहारे। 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 मंगर ला मार के हाथी ला उबारे। मंगर ला मार के हाथी ला उबारे। भवसागर ले हे हरि। भवसागर ले हे हरि। भवसागर ले हे हरि, उबार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार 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 ले मोला। ये रघु मतलब जीव अउ नाथ मतलब भगवान राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जतका जीव हन संसार में तेकर नाम रघु हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जीव के मालिक कोन हे? राम। एकरे सेती ओला रघुनाथ कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मालिक, मोर प्राण ल बचा ले, तोर कथा में सहयोगी बने हंव। अउ शिव जी महाकाल त्रिशूल भेज दे हे, मोर प्राण ल बचा ले कहिके उड़ात हे। राखे राम ते लेगे कोन, लेगे राम ते राखे कोन। जेला भगवान मारहूं कही तेला कोनो बचाने वाला नहीं हे, अउ जेला बचा दूं कही तेला कोनो मारने वाला नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? शिव जी नहीं बचा सके, रावण कम कल्लई होइस गा आखिरी में, हे नी? ओतका दिन ले अल्ला लल्ला करिस, अउ जब संधान करिस, हाँ, नाभि कमल ल मारे बर नी, तब तो रावण असकटा गे, डर हो गे। हाँ, का नाव दई? रुपेश अउ विक्रम अउ कुमारी। हाँ, रुपेश, विक्रम अउ कुमारी, नतनी ने का? नाती नतनी, हव, डोकरी दई मन उच्च मन ल मया करथे, हे नी? नाती आगे डोकरी दई मन खुश हो गे, "अई हमर डोकरा आगे, हमर राजा आगे," कहे। वो डोकरा हे ते फेल हो गे। नतनीन आगे डोकरा मन खुश हो जाथे, "हमर डोकरी आगे, नानी आगे," कही। वो डोकरी हे तेकर पावर खतम हो गे। कइसे? नाती च नतरा ल प्रेम करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।